ये फील्ड में आया हूँ, तो मैं कभी सोचे भी नहीं रहे हूँ कि लीड एक्टर कभी मैं कर पाऊँ। मुझे एक दिन में पिलाया जाता था पांच डब्बे। वो जो पांच डब्बे, मतलब ऑफ कैमरा नहीं, ऑन कैमरा पूछ रहे हैं। हमर जो टीम वाले मन हे ना, हमला पहली से हड़बड़ा हड़बड़ा के तैयार करवा देथे भाई। नहीं, पहले सुतत रहता, सुतत रहता। नमस्कार, जोहार, मोर नाव हे देवेश तिवारी। छत्तीसगढ़ म जब कोनो के बिहाव लगथे ना, तो ओकर पहले एक सवाल पूछे जाथे, लड़का का करथे? लड़का का करथे म सबले ज्यादा अगर कोनो के महत्व हे, त पीएससी पास अधिकारी के। त ए बीच म सिनेमा म सीजीपीएससी के बारे म अब तक कुछ खास दिखाए नहीं गए, लेकिन पहली बार छत्तीसगढ़ में अइसना होत हे, जब सीजीपीएससी के ऊपर मेहनत करइया लइका हें, टीचर मन के कइसना ओमा काम रथे, और संगे संग छत्तीसगढ़ के मुखर्जी नगर यानी बिलासपुर के दयालबंद, अगर अरपा नदिया कोनो मेर हरियाथे तो बिलासपुर के दयालबंद में आके, वो दिगर बात हे कि ओकर ऊपर में जलकुंभी के बड़े बड़े फोटका निकले रथे, लेकिन ये ठीक वही जगह हे जिहाँ छत्तीसगढ़ के पीएससी के अधिकारी मन निकलथे। कोई भी अधिकारी रैंडमली पूछ ले जाए कहाँ ले पढ़े हे, तो दयालबंद के जिक्र जरूर आथे। तो वही दयालबंद के कहानी लेके आहे दारी एनवी एंटरटेनमेंट, अउ वेब सीरीज बने हे, पारी के पारी देखे ले मिलही, रोमांच बने रही, हर अगला एपिसोड के इंतजार रही। ओकर नाव हे सरकारी अफसर। सरकारी अफसर के जोन पूरा कास्ट हे, तेन मोर संग बैठे हे। सबले पहले परिचय करा दंव, क्रांति दीक्षित, और बहुत बढ़िया संगी हे, बहुत जुन्ना, पहले हमन कवि रहेन, बाद में एक्टर बन गए, है ना? त तैं भी एक्टर बन गए। गीतकार, एक्टर सब बन गए यार। त क्रांति भाई मा टीचर की भूमिका में, है ना? टीचर की भूमिका। नाम विकास सर। विकास सर। अमन सागर, अमन सागर में स्टूडेंट हे। स्टूडेंट हूँ। और मुख्य किरदार अगर कहे जाए तो अनिल सिन्हा, माने अनिल सिन्हा अइसे लगत हे मोला कभू कभू कि वो प्रयोग करे ल धर ले हे कि तुम मेरे से क्या करा के दिखाओगे, मतलब क्या ना कर दूंगा मैं, है ना? हर सिनेमा में अलग अलग सवाल आही एकर ऊपर। और हमर संग वैष्णवी जैन और हर्षवर्धन पटनायक, तुम दोनों स्टूडेंट हे पिक्चर में। बहुत बढ़िया। तो सबले पहले क्रांति भाई, नेगेटिव शेड के पूरा कैरेक्टर करे हस तैं अभी तक सिनेमा में, जनता तो ओसने देखे हे, है ना? गुंडा बने, है ना, आँखी छटकार छटकार के। पहली बार सीरियस ऐसे कमीज पैंट पहन के पढ़ाए पड़िस, कैसना अनुभव रहिस तोर? बहुत कमाल के, काबर कि एक बात एकदम बिल्कुल बिल्कुल सत्य बात हे कि पूरा छत्तीसगढ़ मोला नेगेटिव किरदार में ही देखे और नेगेटिव रोल में ही देखे। और जहाँ जहाँ मौका मिलथे मोला, कोई भी स्क्रिप्ट ऐसी मोर करा आथे जहाँ मोर छवि बदले के मौका मिलथे, सुधारे के या बदले के मौका मिलथे, तो मैं डेफिनेटली लपक लेथों ओला। अब बात करन ये वेब सीरीज के, तो वेब सीरीज एमा दो मोर सबसे खास पॉइंट रहिस ये वेब सीरीज ला हाँ बोलना। ये ग्रुप के साथ मैं एक पिक्चर करे हूँ खारून पार, और तब मैं एमन के काम देख ले रहे हूँ। ये टीम वर्क करथे और कमाल के टीम हे, एनर्जी बहुत हे काम करे के। और दूसरा एमन के टीम में एक हे साई भारत, ओकर काम देख के मैं गदगद हो गए रहे हूँ जब खारून पार करे। तो जब ये मन दोबारा मोला पूछिस कि सर ऐसे ऐसे हमन एक वेब सीरीज प्लान करत हन, मैं कुछ भी नहीं बोले, मोला कहे डन। एमन तीसरी बार पूछी मोला डन, चौथी बार पूछी डन, काबर कि एमन के काम करे के तरीका बहुत अच्छा हे और ओमा से ना कुछ नया करे के सीखे। अब का होथे, छत्तीसगढ़ में अतना पिक्चर करे हूँ, अब वही एक्टिंग चलत हे, दाऊ बनात हूँ तो कभी टूरी ला उठाना है तो कभी ये करना है तो वो करना, वही चलत हे। और फिर एक दिन साई भारत बोलथे, सर ये वाला नहीं वो वाला चाहिए, तो फिर वहाँ पर जो अंदर के एक्टर ला निकाले के जरूरत पड़थे, तो एला मैं बोलता हूँ कि पॉलिश होना, जो डिटॉक्स होथे नहीं, वो एक्टिंग जो चलत रहिथे वो चलत हे। हाँ। ये साई के साथ जब काम करना है तो डिटॉक्स हो जाथे, फिर नवा सिरे से काम चालू करो, तो वो बहुत चैलेंजिंग रहिस। तो खारून पार भी मोर बर चैलेंजिंग रहिस। वैसने और पॉजिटिव रोल का है, मैं जब सोच के गे रहे हूँ नहीं होइस, मतलब कि तैं जब शूटिंग करत रहे होबे, त टीचर ला बड़ा सीरियस रहे पड़थे, दिन में नहीं, हाँ। पूछे थे ना, मोटिवेशन ज्ञान देहे पड़थे। हाँ। अचानक तैं एक्टिंग करत हस, दिखा दिखा, हाँ। और कोनो स्टूडेंट कुछ बदमाशी करथे, "ए, पुराना गुंडा अंदर आ गया।" अमन, ये सिनेमा में जो मैं ट्रेलर देखत रहे, और अब पहला एपिसोड भी अगर आ चुके हे, तोर कैरेक्टर, मतलब तैं अपन दाई तक पैसा फूके आए हस? हाँ, बोल सकत हन। सबसे पहले तो सब ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, वो सही बात है कि मैं पैसा फूके लाए हूँ ये मा। और एमा मोर कैरेक्टर ऐसे ही दिए गए हे, जेला मैं कभी लाइफ में सोचे नहीं रहे हूँ। काबर कि मैं एक रील बनी है हरो, हमारे भड़बड़ भड़बड़ भड़बड़, ओमा देना है और ये मा देना है, बहुत कठिन है। तो ये मोर चैलेंजिंग कैरेक्टर है बहुत ज़्यादा, और ये मा मैं, मतलब, इतना मेहनत करवाइस मोला साई सर हा, जेमा मैं कर पाए और जेला नहीं कर सके तेला भी करवाइस हवय। और ये मोर लिए, मतलब, ऐसे भी खुशकिस्मत हों कि ऐसे ऐसे कलाकार मन तीरन मैं काम करे रहूँ और बहुत कुछ सीखे हूँ एमा मैं। और ये मा मोर कैरेक्टर बहुत खतरनाक है और देखे मा मतलब बहुत ज़्यादा मजा आई। तो रूम पार्टनर? हाँ, रूम पार्टनर हों। ये ह मोर रूम पार्टनर है। अच्छा, हाँ। तो ये पढ़इया लइका, हाँ। तैं ह बकर करइया लइका, हाँ। तैं ह, मतलब सिनेमा के हिसाब से, हाँ। असली में तो सीरियस आदमी हस तहूँ, है ना? त ये पढ़े सकिस तोर रूम पार्टनर रहत ले? हाँ, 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 ओला तो आप मन ला एपिसोड देख के पता चलही। ये पढ़े सके, हमन नहीं करे, नहीं सके। अच्छा। हाँ। त अनिल, एकर पहले तो पिक्चर आइस भाई, दस्तावेज, वो मतलब बाबू बने रहे, है ना? सीधा अधिकारी बनबे यार। अब सिनेमा वाले मन जे बनाथे वो बन जाओ। तो एमा जब तोला एक्टिंग के ऑफर आइस भाई अधिकारी बनना है कहिके, तो एकर पहले तो कुछ तैयारी करे रहे, मतलब पीएससी के? असली तोर जिंदगी में कभू अइसना रहिस हे कि गए होबे वहाँ तैयारी करे बर? बिल्कुल, जब मैं इंजीनियरिंग पास आउट होय हूँ, ओकर जस्ट बाद में 2016 में सीजीपीएससी के कोचिंग ही करे ल गे रहेंव बिलासपुर में। 6 महीना वहाँ कोचिंग करे हूँ, तो जब ये स्टोरी सुने हूँ, तो लगभग 60 से 70% वो मैच करत रहिस मोर जीवन से। काबर कि मैं भी एक गांव से आए हूँ, लोन लेके पढ़ाई करे हूँ और इंजीनियरिंग करे हूँ। वहाँ से फिर हर मिडिल क्लास आदमी के का ख्वाब होथे, पढ़ लिखना है और सरकारी अफसर बनना है, सरकारी आदमी बनना है। मतलब मम्मी मन भी ये बोलथे ना कि हाँ, अरे पढ़ लिख ले, हाँ, डौकी अच्छा मिली। तो वही मोर भी उद्देश्य रहिस कि हाँ, पढ़ना लिखना है, बस नौकरी करना है। तो वो पर से मैं सीजीपीएससी करे बर चले गए रहूँ, 6 महीना वहाँ अच्छा करत रहूँ एक कोचिंग सेंटर में, और लगभग टॉप 5 स्टूडेंट में रहत रहूँ, काबर कि मैं सब चीज़ ला त्याग दे रहूँ, घर जाना आना बंद, मोबाइल बंद, सब एकदम फुल फोकस पढ़ाई में। लेकिन जो अंदर के कीड़ा रहिस हे आर्टिस्ट वाला, वो वहीं से आए। सीजीपीएससी करे बर नहीं जातेंव तो शायद मैं आज यहाँ नहीं बैठे रहतेंव। वहीं से आए, काबर कि एक इंसिडेंट हो रहिस हे कुछ कुछ कि मोला लगथे मोला अपन पैशन फॉलो करना चाहिए वहाँ पे। तो वहीं से शुरुआत करे हूँ मैं यूट्यूबर बने के, जो जर्नी रहिस वहीं से शुरुआत हो रहिस हे। तो ये स्टोरी ला जब मैं सुनेंव तो मोला लगिस कि ये में मोला एक्टिंग नहीं करना है, ये ला मोला जीना है। और कहानी सुनेंव, पूरा लगिस कि हाँ, ये तो बाकी मन भी बोले कि अरे यार, आप इतना अच्छा क्यों कर रहे हो? तो मैं बोला, मैं ये में कैरेक्टर नहीं निभात हूँ, ये मोर जीवन के कहानी है। तो मैं बस ओमे जो मोर जीवन चलत आथे, मैं ओला दर्शात हूँ। हर कैरेक्टर आप ला कहीं ना कहीं एक कैरेक्टर से जुड़ाव होही, लगाव होही वो कैरेक्टर से, आप ला वो कैरेक्टर से प्यार होही। तो ओकर पूरा क्रेडिट पूरा इनसाइड मी ओरिजिनल्स की टीम ला जाथे, काबर कि डे 1 से लेके पूरा अभी भी उनकर काम चलत हे। तो उनकर जो मेहनत है, लगन है, जो यूथ वाला ऊर्जा होथे, वो एमा देखे ल मिली। और पूरा छत्तीसगढ़ में पहली बार एस्पिरेंट्स के ऊपर सीरीज बने, जो कि जमाने से चलत आत हे। मतलब हर कोई ला अपन लाइफ में एक बार अधिकारी बने के ख्वाब देखथे और ओकर बर पढ़थे, तो वो हर एक आदमी एला रिलेट करे। वैष्णवी, हर सफल आदमी के पीछे एक लड़की के हाथ होथे, इसे माने जाथे, है ना? जी, बिल्कुल। तो पिक्चर में तो सफल करात हस, असफल करात हस? सफल ही करहूँ। और सफल होना भी चाहिए, काबर कि ओखरे से मोर फायदा हो जाही ना। माने मोर नहीं भी होइस तो कम से कम ओखर हो जाही तो हो जाही। मास्टर के भाई मास्टरीन तो होबे करथे। हाँ। है ना? हाँ, बिल्कुल। कलेक्टर के घर वाली कलेक्टराइन, तो कुछ तो कहीं तो बनी जाबो। नहीं, महू तैयारी करत हों ओकर साथ साथ। मोला पता है कि पहली मैं ओकर बैकबोन बन जात हों, ओकर बाद ओ ह मोर मदद कर दिही करके। अच्छा, तो एमा का स्पेशल रहिस हे, माने बाकी जोन तैं सिनेमा वगैरह करे हस तेमा, अउ वेब सीरीज मा, काबर एमा डिटेलिंग ज्यादा रथे, समय अधिक लगथे? चाहत रथे ना हर एक्टर के अंदर कि अगर ऐसे टाइप मिल जातिस ना यार, तो अच्छा रहतिस। भले कम मिले, लेकिन अच्छा मिले, ताकि देखइया मन ला रहे कि अरे, ये लड़की ऐसे कर रहिस हे, ओकर बर ला अप्रिशिएट करना चाहिए। तो तैं तो बिलासपुर के रहइया हस ना? नहीं, मैं कांकेर से हरों। कांकेर के हस? हाँ। तहूँ तैयारी करे पीएससी के? नहीं, मैं नहीं करे हों। नहीं करे हस। सिनेमा में करे मिल गे लेकिन ना? हाँ, सिनेमा में मिल गेस। हर्षवर्धन भाई, जब जब तोर सीन आथे एमा, जौन वेब सीरीज हे तेमा, एक चीज देखथे, कुहिरे कुहिरा है पूरा चारों तरफ। कुहिरे कुहिरा, धुआं धुआं। तो पूरा पिक्चर में धुआं धुआं करे यार है। नहीं, धुआं धुआं नहीं सर, एक्चुअली मेरा जो तैयारी हो रहा है इस कैरेक्टर का, जो अचीव करने के लिए, गोल अचीव करने के लिए जो तैयारी है ना, वो तैयारी में तो आग लगेगा, मतलब बॉडी का भी आग लगेगा, मेंटली भी उतना फायर देना पड़ेगा, एटमॉस्फेयर से भी उतना फायर चाहिए रहेगा कि वो ना गरम हो जाता है वो सीन पूरा। इतना रेज है उस कैरेक्टर में और इतना रेज है उसके परफॉर्मेंस में कि वो फिर वो धुआं धुआं हो ही जाता है। ट्रेलर से कुछ समझ में नहीं आ रहा है, लेकिन मतलब एक तरफ आप दौड़ भी रहे हो, ऐसा लग रहा है पुलिस सिपाही बनना है आपको, है ना, बहुत तेज। एक तरफ बहुत सिगरेट पी रहे हो, लग रहा है टेंशन में हो, है ना, कुछ समझ में नहीं आ रहा है मतलब। ठीक है, वो घर वाले देखेंगे करके सिगरेट का बात नहीं कर रहा था। वो भी बोल दियो तो। हाँ, एक्चुअली क्या है, कैरेक्टर ही ऐसा है कि वो बहुत ज़्यादा स्मोकिंग को लेके एडिक्टेड है वो कैरेक्टर, और उसके वजह से ही बहुत सारी चीज़ें होती हैं उसके साथ। फिर उसके बाद जब वो क्विट करता है तो फिर और भी सारी चीज़ें होती हैं उसके साथ। उसके पहले का परफॉर्मेंस लेवल उसका, मतलब कहानी में बता रहा हूँ, और उसको क्विट करने के बाद का परफॉर्मेंस लेवल, दोनों में बहुत डिफरेंस है। तो हर आदमी क्विट करता है तभी कुछ कर पाता है, ये तो बेसिक चीज़ है, ये सबको पता है कि आपको कुछ अचीव करना है तो आपको सैक्रिफाइस करना पड़ेगा। लेकिन आप किस फेज में आके सैक्रिफाइस कर रहे हो, वो दिखाया गया है इसमें मेरे कैरेक्टर पे। तो ये तो ओकर बात होगे क्रांति भाई कि भाई का का कैरेक्टर है। तोला का लगथे, छत्तीसगढ़ में अभी माहौल बन चुके हे कि आदमी जा करके यूट्यूब में अगोर अगोर के अलग अलग एपिसोड देखे के मूड बन चुके हे ओकर? अब तो बहुत अकन सिनेमा का अनुभव हो गए हे। हाँ, मैं पहले ही बताऊँ, ये में दो फर्क है। एक तो एक और पहली एक इंटरव्यू होय रहिस मोर, वहाँ एक सवाल आए रहिस कि ओटीटी आए के बाद सिनेमा ला फर्क पड़े, तो मैं वहाँ जवाब दे रहे हूँ कि सिनेमा ला कोई फर्क नहीं पड़े। अगर ओटीटी आए के बाद कोई ला फर्क पड़े है तो वो टीवी इंडस्ट्री ला फर्क पड़े। जो सीरियल चलत रहिस, अब वो सीरियल नहीं चलत है, वहाँ वेब सीरीज चलत है। ये जो सीरीज आत है सरकारी अफसर, वो विचारधारा ला तोड़ही और छत्तीसगढ़ ला एक स्टेप आगे रख दिही। बेंचमार्क बनाही। बेंचमार्क बनाही। काबर कि अभी अमन गवाह होही कि अभी कॉमेडी वीडियो, थोड़ा सा लाउड वीडियो, लाउड कॉमेडी, ये सब बहुत चलथे छत्तीसगढ़ में और खूब व्यूअर्स है ओकर, देखत हे। लेकिन वो व्यूअर्स ला ये कंटेंट देखना जरूरी है। ये यथार्थ है, ये छत्तीसगढ़ के यथार्थ है, ये पूरे भारतवर्ष के यथार्थ। मैं ट्रेलर में देखे क्रांति भाई, आमतौर पर मैं कोनो के नाम नहीं लेना चाहूँ, लेकिन बहुतायत सिनेमा ला हमर देख करके जनता ये कहथे कि ओवर एक्टिंग होथे। ओवर एक्टिंग। है ना, मतलब शायद जनता ला ओसने पसंद छत्तीसगढ़ के कि नहीं तो ज्यादा एक्टिंग करबे तो लगना भी चाहिए एक्टिंग करत हस भाई, है ना, तो सीरियस एक्टिंग कर दे, कहाँ की एक्टिंग? हाँ, सही बात है। है ना, लेकिन एमा तुमन बराबर नाप तोल के जतका दार में नमक चाहिए ओतके परे हे। ओतना है। वो ओकर फर्क पड़थे डायरेक्टर से और ओकर विजन से। सबके अपना अपना तरीका है। जैसे छत्तीसगढ़ के एक हमर कल्चर है, नाचा गम्मत के कल्चर है। और वो आप मन ना बहुत सारा पिक्चर में नाचा गम्मत देखो, वो एक्टिंग में भी दिखथे। वो ओकर परफॉर्म वैसे करवाथे वो डायरेक्टर मन। ठीक है, और कुछ डायरेक्टर है, लेकिन वो संख्या बहुत कम है जो नेचुरल एक्टिंग तरफ फोकस करथे। जैसे मैं अभी बात करत रहे हूँ खारून पार पिक्चर, खारून पार में अगेन एमन ऐसे ही नेचुरल एक्टिंग करवाए, 19 नहीं 20 नहीं, वही बराबर। बराबर। सब कैरेक्टर आप ला एकदम नेचुरल लगही कि हाँ ठीक, हमर बीच के आदमी, एकदम नेचुरल एक्टिंग। और एज ए एक्टर मैं जानत हूँ कि नेचुरल एक्टिंग करना सबसे कठिन काम है। पहली बात। दूसरी बात का होथे कि डायरेक्टर जो होथे, ओकर एक विजन होथे कहानी ला लेके और वो कैरेक्टर ला लेके। ओला आप नहीं समझ, आप कहानी सुन लो, लेकिन ओला आप समझ ही नहीं सको कि वो कैरेक्टर ला कैसे विजुअलाइज करत हे। वो विजुअलाइजेशन में जब तक आप नहीं बैठो, तब तक वो बोलही कि नहीं, अउ करो, अउ करो, अउ करो। अब यहाँ पर समस्या आथे छत्तीसगढ़ में कि यार, रीटेक होही तो टाइम जाही, टाइम जाही तो पैसा जाही। और हमला मान लो 15 दिन में शूटिंग करना है, 25 दिन हो जाथे, 30 दिन हो जाथे, तो ये बजट बढ़ाथे। तो नहीं, चलो यार, मान लेथन, ठीक है ना, थोड़ा सा ओवर हो गए, ये गड़बड़ हो गया, संभाल लेकिन लेंगे। सब, हाँ, कर लेबो। हाँ। लेकिन नहीं, ये टीम के काम ऐसे नहीं है। नहीं चाहिए तो वही चाहिए, भले एक दिन अउ सही। ये सबसे अच्छा काम है। तो एकर असर दिखही। एकर असर दिखही। अमन भाई, तोर से एक सवाल है कि रील बनाना, छोटे छोटे रील तो पहले बनात रहे, वहाँ मतलब 20-25 मिनट में एक रील तैयार हो जाता है, अगर कॉन्सेप्ट सोचा है तो। हाँ। है ना? एमा तो तोला कुछ सोचना नहीं रहिसे। कतका मुश्किल होथे? काबर बहुत आसानी से आदमी कह देथे कि अरे यार, रील वालों को तो कैरेक्टर में ले लिए भाई, चिकी की, है ना? हाँ। और मोर सबसे पहली बात तो मोला पहली से जुनून है एक्टिंग के। और मोला ये एक्टिंग करना मोर कला है, मोला मतलब ये पैशन बन चुके है मोर। रील करथौं तो उतना ज़्यादा मुश्किल नहीं रहे वहाँ कॉन्सेप्ट लिखना कर देना, लेकिन ओकर से ज़्यादा मुश्किल ये है, काबर कि एला नेचुरल दिखाना है और बड़े फ्रेम में, बड़े पर्दा में दिखाना है, तो ये बहुत ज़्यादा टफ रहथे। और कभी न कभी चैलेंजिंग कैरेक्टर भी मिल जाथे ना, तो बहुत ज़्यादा टफ रहथे। और एकर श्रेय हमर डायरेक्टर साहब ला जाथे, काबर कि वो मड़वा के एक मुख्य स्तंभ रहथे, तो वो रहथे, जो ओला निकलवाना रहथे, सब निकलवा रहथे, तो वो हमर से निकलवाइस भी है। एमा आप मन ये सरकारी अफसर में आप मन ला देखे ल मिली कि सबके नेचुरल एक्टिंग है, ऐसे लगे भी नहीं कि मन अरे कि ये कहीं से आगे है इंस्टाग्राम रील्स या वो कर दे बराबर। काबर कि हमन सोशल मीडिया वाला हमन ला उतना ज़्यादा मतलब ये चीज़ के पता नहीं है, लेकिन फिर भी हमन से करवाए, काबर कि हमन ला पता है कहीं ना कहीं कि हमन कर सकत है। तो इसने महू ला कहीं ना कहीं सर मन देखिस साइड में वाला मन कि नहीं, हमन कर सकथे, करवा सकथन ओला, तो मोर से निकलवाइस हे, वो करवाइस भी, वो मैं अपन 100%, 200% जितना हो सके उतना दे। तोला का लगथे अनिल भाई कि जनता अब तक, बहुत अकन ओटीटी आ गए हे छत्तीसगढ़ में, अलग अलग आदमी ओटीटी खोल डारे हे, सिनेमा बिसाथे, वेब सीरीज बिसाथे, ओमा रिलीज कर देथे। तुमन यूट्यूब में डाले के प्लान करे हे एला? और जब तक सिनेमा कर डरे तो लगिस नहीं कि अब सिनेमा कर डरे हैं, यूट्यूब पर काम करूँ इसी की क्या? नहीं, ऐसे नहीं हो। और ओटीटी अपन एक अलग प्लेटफॉर्म सेट करथे, यूट्यूब अपन अलग प्लेटफॉर्म सेट करथे और सिनेमा अलग प्लेटफॉर्म सेट करथे। और तीनों जगह के ऑडियंस बटे हुए। मोला अगर पिक्चर देखना है तो मैं सिनेमा में जाके देखूँ। और हाँ, जो चीज़ नहीं पसंद है ओला मैं ओटीटी में देखूँ। मतलब 1 महीना, 1.5 महीना, 2 महीना बाद तो ओटीटी में आना ही है। तो जो चीज़ के आदमी इंतजार करथे, और यूट्यूब ऐसे माध्यम है, और हमन शुरुआते यूट्यूब ले करे। मतलब यूट्यूब बहुत बड़े प्लेटफॉर्म है, चाहे वो गाना का ट्रेलर हो, गाना हो, सब यूट्यूब में ही डलथे। और यूट्यूब में मास ऑडियंस है, काबर कि फ्री में देखना है। कुछ नहीं, मोबाइल निकाले, देख ले, और बाकी पर पैसा लगथे। तो मोला लगथे यूट्यूब सबसे अच्छा प्लेटफॉर्म है अगर कुछ के शुरुआत करत हो। कुछ दिन बाद इनसाइड मी के ही खारून पार आने वाला है, तो ओकर पहले झलक दिख जाही का एमा? इनसाइड मी के काम काज किसना है ते? एकदम, एकदम। जो टीम के काम काज है वो आप ला एकदम देखे बर मिलही एकर माध्यम से। कैसे टीम है, चाहे वो टेक्निकल वाइज हो, चाहे वो एडिटिंग वाइज हो, आप पोस्टर मन ला भी देख के समझ जाहू कि किस लेवल पे काम चलत है। तो ये टीम के साथ जब मोला काम जुड़िस तो मैं सबसे पहले हाँ ही बोले, ना नहीं बोले कि हाँ, ये टीम के साथ तो काम करना है। काबर कि तारीफ इतना सुने रहे हूँ, जब मैं टीम ला नहीं जानत रहे, ओकर पहले से इनकर तारीफ बहुत आत रहिस हे कि अरे यार, इनका काम बहुत अच्छा है। वाकई में जब मैं एकर साथ काम करें तो मोला लगथे अब मैं एकर साथ कभी मना नहीं कर पाऊँ, एकर साथ काम करे बर। काबर कि एक आर्टिस्ट, अगर पैसा से ज़्यादा महत्वपूर्ण होथे काम, मोला काम करना है, चाहे वो छोटे हो, बड़े हो, कुछ भी लेवल के हो, काम अच्छा होना चाहिए। और दूसरा चीज़ होथे स्टोरी। स्टोरी इतना शानदार रहिस हे, और अभी जैसे पोस्टर में पोस्ट करे हूँ तो लोग मन ये कमेंट करथे और पॉजिटिव लगथे, मतलब कि आपके काम अलग अलग दिखत हे। आप एके जोनर में नहीं जात हो। आपके दस्तावेज में काम अलग रहिस हे, अभी फूफू 420 आथे, ओमे काम अलग दिखी, एमे काम अलग दिखी। तो लोग मन ये ऑब्जर्व भी करत हे, ये मोर बर बहुत बड़े बात है कि यार, आप एक चूजी हो कि आपके अलग अलग रोल रहिस हे। तो सबके वो कमेंट आथे ना, तो ये लगथे कि ये आदमी मन वाकई में मोर से कनेक्टेड है, मोला जानत हे कि ये आदमी अच्छा अच्छा काम लेके तको एक्टर बन गए। और कमाल के नेचुरल एक्टर है। नेचुरल एक्टर, मैं खुद तारीफ प्रशंसा को भाई। बहुत कमाल। अभी मैं फूफू 420 एक्टिंग करे, लगिस नहीं कि पहली बार पर्दा में आएंगे कि। और इनसाइड मी वाले मन मोला टैग दे दे नेचुरल स्टार। हाँ। तो वो जब पोस्ट करे हूँ तो वाकई में ओमे बहुत सारे कमेंट है, इस वाकई में आप हो ऐसे। तो ये मोर सौभाग्य है कि जनता मोर काम ला पसंद करत है और आगे भी करत रहे। और एक आर्टिस्ट बर एकर से बड़े बात नहीं हो सके कि आप ला कोई टैग लाइन देथे कि आप ये काम करत हो। और मोला लगथे ऑब्जर्वेशन से ही ये चीज आथे। लेकिन तैं एक ठो ओरिजिनल टोरे से तो लगथे कि नहीं छत्तीसगढ़ में, मतलब लीड एक्टर कई ठन सिनेमा तोर होगे, माने हीरो एकदम फकफक ले गोरिया होगा, उसका लंबा लंबा चुंदी होगा जो बराबर ठड़ियाना चाहिए, उसका सिक्स पैक एब होगा, बड़े बड़े भुजा होगा। बिल्कुल। ये सब चीज तो टोरे से तो लगथे कि नहीं लगे? जब मैं ये फील्ड में आया हूँ तो मैं कभी सोचे भी नहीं रहे हूँ कि लीड एक्टर कभी मैं कर पाऊँ। काबर कि हमन जानत हन गंवइया आदमी करिया एक तो, तो यहाँ ये प्रथा चालू होइस हे मोला लगथे अमलेश भाई से। अमलेश नागेश जी आइस और वो हीरो बनिस, तो मोला लगथे एक आम आदमी भी सोच सकत हे अगर वोकर अंदर कला है तो वो हीरो बन सकत। और बात हीरो के नहीं होय, बात होथे आर्टिस्ट के। मैं अभी भी अपन आप ला लीड नहीं मानूँ, लीड कैरेक्टर होथे, मैं ओला निभात हूँ। मैं हीरो नहीं हूँ, मैं वो नहीं हूँ, लीड नहीं हूँ, मैं बस एक कैरेक्टर जो मोला मिले है, मैं ओला निभात हूँ। मोला कैरेक्टर आर्टिस्ट ही रहना है, मोला जमीन में रहना है, मोला हवा में नहीं उड़ना है कि अरे ते तो हीरो हस। नहीं, मैं आर्टिस्ट हूँ, मोला पता है मैं हीरो नहीं हूँ। नहीं, हमला पता तो है। ये तो बड़प्पन है आपके। के नहीं, एक सवाल है एमा कि तुम शूटिंग करत हा बढ़िया। हाँ। और जतका बढ़िया लइका अपन दाई ददा खर्चा करवा के पहुंचे हैं, है ना? ऐसे घेरा बना के शूटिंग होत देखे बा। एकदम। तो एको बार तुमन बोला नहीं कि तुमन पढ़े बर आए हरे, हमन एक्टिंग करे बर आए ना, निकलो यहाँ से, जी की? जेकरा कैमरा लगे रहिस ना, हाँ। ओहू मन चाहते कि हमू मन गुजरन त एको कनी दिख जान कहिके। माने पढ़ाई में ध्यान नहीं है। ओखर चक्कर में एमन, हमन नहीं दिखत रहेन। हाँ। हाँ, फिर बोले ल पड़े ओमला कि थोड़ा सा साइड हटू त हमू मन भी दिखबो ऐसे करके। आप मन एक दो झन चलो करके, त हमर सामने सामने चले ल चालू कर दे। अउ एक्टिंग होथे, "बयाना, बयाना," वैसे करे। त आधा तो ओमन ला घलोक देख के ना थोड़ा सा ही लग जाथे, अब अहुच मन देखी। अउ एक तो पूरा सड़क के बीच में रहिस ना, त पूरा सड़क ला सब तरफ से घेर भी ली रहिन हे। अउ शूटिंग होथे ना, त कभू जो पीछू के जनता रहिथे, पासिंग वाला मन, ते मन कभू नहीं पूछे हीरो कोन हे कि। वो ऐसे मुंडी ल डालही बीच में, हीरोइन कोन हे? हाँ। अरे यार, हीरो के भी इज्जत कर ले यार थोड़ा। ऐसने होथे ना? हाँ। हाँ, यही अउ कोई कोई मन हटना भी नहीं चाहे, भाई हमन फिक्स हो गए ना, हमर आथे, ते ह हट जा रहा, ऐसे घलो कर दी। अच्छा हो जाथे ओमन, मूर्ति बन जाथे। हाँ। हाँ। अउ बाद में जगह मिला मत मिला। लेकिन एक चीज के तुमन प्रिविलेज है, तुमन सब झन ले यार। हाँ। मतलब अगर सरकारी अफसर चाहे तो ह विलन नहीं बन सके, अउ कॉमिक रोल नहीं कर सके, हीरो नहीं बन सके, हीरोइन नहीं बन सके। हाँ। है ना? मतलब कुछ झन बन भी सकथे, एक आध दू झन, लेकिन सब झन नहीं बन सके। नहीं बन सके। लेकिन तुमन ऐसना धरती के अवतार, माने जो मन लगा बन जाओ, जो कैरेक्टर हीरोइन बन जाओ, अम्मा बन जाओ, भाई बन जाओ। मैं तो सबो बन जाता हूँ। अभी फूफू 420 तो लड़कियों बन जाता। हीरोइन भी बने हुए। हर्षवर्धन भाई, तोर किसना अनुभव रहिसे एमन संग काम करे के सब संग? मैं डे वन में ही जो डायरेक्टर हैं साई भैया, उनको बोला था, साई भरत को बोला था कि करीब 6 महीने बाद मुझे कोई ऐसा कैरेक्टर मिला है जिस कैरेक्टर को करने के पहले मुझे इतना सोचना पड़ रहा है। मतलब ये इजीली नहीं हो रहा था। जनरली यहाँ पर जो भी मैंने सिनेमा में काम किया है या जो कुछ भी किया है, या तो उसके को एक्टर्स इतने एक्सपीरियंस्ड रहते हैं, या तो वो सेट इतना फ्री रहता है, या तो ये हो सकता है वो कैरेक्टर ही इतना इजी रहता है कि मैं उसको कर लेता हूँ। मतलब डायरेक्टर को मिल जाता है एक बार में, बट यहाँ पर ना मुझे एक बार में सेटिस्फैक्शन मिल पा रहा था, और इवन साई भरत जो थे, जो डायरेक्टर, वो भी और सोच रहे थे कि और क्या हो सकता है। तो एक्सपीरियंस इसलिए अच्छा था क्योंकि चैलेंजिंग था। दूसरा एक्सपीरियंस इसलिए भी अच्छा था क्योंकि मैं इस टीम के साथ काम करना चाहता था। जब मैंने इनका जुनून जमाना देखा था, जो इन्होंने बनाया है, डॉक्यूमेंट्री फिल्म जो इन्होंने बनाया, जब मैं वो देखा था, तो जब मुझे फ्रेम्स दिखे इनके, तो मुझे समझ आया कि जब ये नॉन डायलेक्ट वाले आर्टिस्ट, मतलब जो ऐसे कलाकार जो बोल नहीं रहे हैं, अपने बॉडी के साथ काम कर रहे हैं, उनको अगर ये फ्रेम पे इतना अच्छा दिखा दे रहे हैं, तो एक्टर्स को तो कितना ही अच्छा दिखाएंगे। तो इस सिनेमा में डायरेक्टर साहब ने आपके लिए आयोडेक्स, मूव अरेंज किया था? हाँ, मूव वगैरह तो काफ़ी लगा था। लगा होगा। क्योंकि रनिंग के जितने भी मेरे शॉट्स रहे हैं या जितने भी सीन्स रहे हैं, वो बहुत डिफ़िकल्ट रहे हैं। और बार बार करना पड़ा होगा। बार बार करना पड़ रहा था। और मुझे अच्छा ये लग रहा था कि जब मैं वापस अपने घर जाता था, शॉट ख़त्म होके पैकअप के बाद जब मैं वापस जाता था, तब मुझे ऐसा लगता था कि आज अचीव किया हूँ मैं कुछ। इस चीज़ से ही मुझे पता चल गया कि जो एस्पिरेंट्स रहते हैं, सरकारी अफसर बनने के लिए जो लोग तैयारी करते हैं, वो कितना कठिन रहता है। इसलिए मैं अभी कुछ देर पहले भी बोला था अनिल भैया कि सरकारी अफसर ना सिर्फ एक टाइटल नहीं कठिन मत बोलो यार, कोनो तैयारी करे जात हे नहीं, हमारे मैं 60% वाला ओकर बाद में एक बात जोड़ दूं। नहीं, मैं ये बोल रहा हूँ कि ये सिर्फ एक टाइटल नहीं है, ये ना एक इमोशन है। सरकारी अफसर, मतलब अगर आप कोई बोल रहे हो ना सरकारी अफसर आ रहा है, तो थोड़ा सा ध्यान खिंचता है लोगों का। बे गवर्नमेंट जॉब वाला है, बे सरकारी अफसर, जिससे आप स्टार्ट किए, जिससे हमारा पॉडकास्ट स्टार्ट हुआ, तो वो है। बोलो ना, क्या बोल रहे थे? एमा का है, जो वेब सीरीज है ना, ये बेसिकली ना ओकर, मैं तो नहीं माना हूँ कि ओकर फिजिकली तैयारी का है, ओकर ऊपर वेब सीरीज बने है कि कैसे पढ़ाई करना है, का करना है, वो सब के ऊपर नहीं है। वो सब जानत है, हर कोचिंग सेंटर में जाओ, आप ला वो सब ज्ञान मिल जाही। आपके मेंटली तैयारी का है, ये सबसे जरूरी चीज है। आपके मानसिक विकास बहुत जरूरी है। आप मेंटली कितना तैयार हो? जेन मोर शंका है कि आदमी डरा मत जाए, कठिन कठिन कहा हाँ, नहीं है, बिल्कुल तो ये वेब सीरीज देखे के बाद मोटिवेशन मिली। मोटिवेशन मिली कि आपके सबसे ज्यादा जो तैयारी हो, मानसिक तैयारी होना है। और मैं सिर्फ ये सरकारी अफसर की बात नहीं करत हूँ, अभी वैष्णवी बोलत रहिस, एक्टिंग की भी बात करत हूँ। एक्टिंग में भी आजकल मैं देखे हूँ, बहुत झन के मैसेज आथे मोर करा कि भैया मोला भी शौक है एक्टिंग के, तो एक मौका दे दो, ये आथे मैसेज। तो मैं ओला लिख के जवाब देता हूँ कि जिस दिन शौक जुनून बन जाही, वो दिन आबे। शौक पूरा करे के बहुत जगह है, ये जुनून के काम है। एक्टिंग में भी लोग मन बोलथे, मोला बोलथे कि एक्टिंग करना है तो भैया पढ़ने की का जरूरत है? कविता, मैं ओमन ला बोलता हूँ कि कविता पढ़ो यार, बुक पढ़ो, कहानियाँ पढ़ो, पढ़े, एक्टिंग करना है तो पढ़े का जरूरत है? अब वो महान व्यक्ति ला ये तक नहीं पता है कि एक्टिंग करना है तो पढ़ाई करना जरूरी। पढ़ाई हर काम में जरूरी है। आप दुनिया कोई भी काम करो, पढ़ाई जरूरी है। आप सोच के देखो। क्रांति भैया जो रीडिंग की बात किए थे ना, ये मैं एक्टर्स को भी इसलिए बोलता हूँ क्योंकि पॉसिबल नहीं है कि जैसे इंसान 25 साल की उम्र में एक्टिंग स्टार्ट किया है, तो ये पॉसिबल नहीं है कि 25 साल की उम्र तक वो अब उस उम्र तक जितने कैरेक्टर होते हैं, सारे कैरेक्टर वो जिया है। जिया है। पॉसिबल नहीं है। एग्जैक्टली। पढ़ने से क्या होता है, आप उतने कैरेक्टर्स को करीब से देख पाते हो, विजुअलाइज करते हो, उनकी कहानियाँ पढ़ते हो, आपको पता चलता है कि अगर कोई ऐसा कैरेक्टर रहेगा तो वो किसी परिस्थिति में कैसा रिएक्ट करेगा। तो वो रिएक्शन का आपके दिमाग में एक पॉसिबिलिटी, एक अनुमान अपने आप बने रहता है। तो जब आप रीड करते हो ना, तो विजुअलाइजेशन इतना क्लियर हो जाता है कि परफॉर्मेंस में वो इफेक्ट दिखता है थोड़ा सा। तो वो देवेश भाई, वो डिफरेंस आता है। एक आज मैं बोलूँगी कॉमेडी वीडियो बनाना है, बिना सर पैर के कॉमेडी वीडियो बनाना है, 10 ठन प्रोड्यूसर मिल जाही, लेकिन सरकारी अफसर जैसे प्रोजेक्ट में कौन पैसा लगाही? काबर ज्ञान बाठी जी, है नहीं? रिस्क है ना। लेकिन हाँ, बहुत बड़ा रिस्क है। और ओकर बाद पैसा लगा के यूट्यूब में डालना है, ऐसे भी नहीं कि रिलीज करत हन या कोई ला बेचत हन ओटीटी में ना, यूट्यूब में रिलीज करत हन। और हमला मालूम है, यूट्यूब में अगर मोला व्यूअर्स चाहिए तो मैं बिना सर पैर के कॉमेडी वीडियो बना देत हूँ ना, आ जाही व्यूअर। ये दे रील स्टार, येला धर के एक ठन बना दो, हो जाही। लेकिन ऐसे ज्वलंत समस्या ला दिखाना, और मैं बार बार बोलत हूँ, ये सिर्फ ये नहीं है कि सरकारी अफसर बने बर आप ला कोचिंग में या अपन पढ़ाई के कैसे तैयारी करना है, एकर ऊपर ये वेब सीरीज नहीं है। ये आपके मानसिक मतलब एक पूर्वाग्रह अगर जनता ये बनात है कि अरे हमला पता है, नहीं है, बिल्कुल नहीं है। मानसिक तैयारी, पुस्तक के तैयारी तो आप लोग कर लू, आपके पास पुस्तक है, आपके पास टीचर है, लेकिन अपन मानसिक तैयारी कैसे करो, ओकर ऊपर ये सीरीज है। एग्जैक्टली, मैं आपको जब बताया कि सिगरेट ड्रॉप करने के बाद फिर जब मैं वापस से दौड़ा। कितना पियो? करीब मुझे एक दिन में पिलाया जाता था पाँच डब्बे। हाँ, मतलब वो 50 और वो सब। ते पूरा अंदर तेरे दे रहे थे कि नहीं, नहीं, वो जो पांच डब्बे, मतलब ऑफ कैमरा नहीं, ऑन कैमरा पूछ रहे। मैं नहीं पीता हूँ। खुलासा कर दे यार। नहीं, नहीं, वो एक्टिंग करता है, मेरे साथ तो बहुत पुराना जुड़ा हुआ है ये। तो तोला काय हो यार, मुंह भर फूकना तेरी से। अंदर तेरे रहे गलती से। अंदर तेरे। अंदर खींचे थे क्या मुझे? होता था सर, देखो क्या है, होता है स्मोकिंग, जब सीन रहता है तो वो जब शॉट्स वगैरह लगते हैं वैसे, तो आपको उतना रियलिटी में करना पड़ेगा, तभी कफ भी आएगा, वो जैसा मेरा कैरेक्टर है जो भी है। तो वो चीज़ है। अब मैं वही क्रांति भैया वाली चीज़ को बता रहा था कि मेंटल वाली चीज़ को जो बोल रहे थे, सिगरेट छोड़ने के बाद सबको पता है कि इंसान फिजिकली मेहनत करेगा, वापस दौड़ेगा, उठेगा, करेगा, बट सिगरेट जिस समय वो छोड़ा, अगले दिन जब वापस से उसको वो तलब मची सिगरेट पीने की, उस समय उसके मन में वो क्या डिसीजन लेगा, वो है सरकारी अफसर। वो दिखेगा। अगर वो उस टाइम पे वो जीत गया ना, तो मतलब वो बन गया उसी टाइम पे। मैं जितना सो, मोर तो सबसे ज़्यादा शॉट सबके सारे स्टूडेंट के साथ है, खासकर अनिल के साथ। मैं अनिल के ना फैन हो गए। हालांकि मैं जब फूफू 420 करे, तो फूफू 420 के पहले कर डारे रहेन कि ओकर बाद करे रहेन अनिल? बाद। ये फूफू 420 के बाद करे रहेन। तो मैं एक पिक्चर अभी करत हूँ, ओकर कहानी मैं लिखे हूँ, स्क्रीन प्ले मैं लिखे हूँ। तो मैं एला हीरो ले हूँ। तो मोला लगिस कि जब मैं फूफू 420 एकर साथ करत रहें, तो मैं बोले हूँ, "चल यार, अनिल से एक बार ट्राई किया जाए कि एज ए हीरो लिया जा सकता है।" लेकिन मैं सरकारी अफसर देखे हूँ और एकर काम देखे हूँ ना, मैं बोले हूँ, 100% सही डिसीजन। अतना कमाल काम करे अनिल। मतलब सबके काम एक तरफ, एकर काम एक तरफ है। तो इंजीनियरिंग पढ़े हस ना, है ना? इंजीनियरिंग पढ़े, फिर पीएससी। हाँ, ओकर बाद पीएससी। फिर अधिकारी, फिर एक्टिंग था। नहीं तो छत्तीसगढ़ में तो ऐसे है ना भाई, जहाँ पत्थर उठा के मार, जहाँ गिरी इंजीनियर पढ़ी। अतना इंजीनियर है तो वही छत्तीसगढ़ दौर के, माने जब भिलाई में से बाजार लगे रहे इंजीनियरिंग कॉलेज वाला। वही, वही दौर के, 2013। हाँ, वही, वही, वही। और फर्स्ट ईयर ही से। और जितना इनसाइड में वाले सब इंजीनियर, एनआईटी पास आउट है, कोई ये है। तभी पिक्चर बनाते बाबू। और वाकई में मोला ये मानना है कि पढ़े लिखे मन आथे ना हमर इंडस्ट्री में, तो वो मन कमाल के काम करे, काबर कि मन पागल आदमी है, जुनूनी आदमी। हमन ला, एक फिल्म है जेमे मैं 40 घंटा काम करे कंटिन्यू, कोई नहीं करे। यहाँ मैं बड़े बड़े आर्टिस्ट के साथ भी काम करे हूँ, छोटे से चोट लग जाथे ना तो वो रुक जाओ यार, 10 मिनट, 15 मिनट ऐसे। यहाँ नहीं, जुनूनी करना है। और ये एकदम सही बात बोले ना, ये इनसाइड मी वाले सब पागल है। और वो पागल के लीडर के नाम दिव्यांश है। वो महापागल है। पगला। यार, हम बात करते करते सीरियस हो जाते हैं। हाँ। ये बताओ, सबले ज्यादा तैयार होए में कौन टाइम लेथे? खुलासा कर सकत दूसर के नाव के भी, है ना? सबसे ज्यादा तैयार होए में कोई टाइम लेथे? नहीं, हमन तो नहीं लेन। कैसे वैष्णवी, हमन लेथन का? कोई नहीं लेता भाई। हैं? आज 20 मिनट खड़े थे। कब? लेने आए थे तो। नहीं वैष्णवी, कोई नहीं ले। वैष्णवी, कोई लेथे का टाइम? कोई नहीं ले। हाँ, कोई नहीं ले। थोड़ा हो लेथे का वैष्णवी? तो फोन नहीं उठा पा रहे हो करके शायद ऐसे हो गए। नहीं, नहीं, कोई लेथे का पूछा तुम तोर से? कोई टाइम लेथे का टीम से, मतलब? नहीं ले, सबके जल्दी चाहिए। हमर जो टीम वाले मन है ना, हमला पहली से हड़बड़ा हड़बड़ा के तैयार करवा देथे भाई। ये पहले सुतत रहता ना तैयार। अरे भाई, डायलॉग के बीच में सुत जात रही। हाँ। खतरनाक एकदम। तो जब सर के ऊपर कैमरा लगे है और मोर पीछे से है, तो मैं ऐसे ऐसे सो जात रहे हूँ चुपचाप से। ऐसे नहीं होता, डायरेक्टर आके छुआ था तो चिंतन करत रहे। नहीं, नहीं, वैसे नहीं होइस। अउ रीटेक कौन ले सबसे ज्यादा? सब। रीटेक ले नहीं है, रीटेक ले नहीं है। जो हमर डायरेक्टर है, हमर डायरेक्टर ले है। ओकर नाम है मिस्टर परफेक्शनिस्ट। हमर तरफ से मतलब तो बोला हर चीज चाहिए परफेक्ट। तो आर्टिस्ट से तो ओके रहे, लेकिन मतलब तय अपन 100 निकाले। हाँ। और तोर लगिस के बस एकर बाद तो रीटेक नहीं होना है। हाँ। अपन गुरु दे दिए तो ताली वो के साथ। धीरे से ना पीछे से आवाज आई, एक सेफ्टी ले लें का? तो वो ऐसे है ना कि मोला लगिस कि मैं अपन 100% दूं, लेकिन ओला चाहिए मोर से 200%। तो वो दो तीन बार में लेके ही अपन सेटिस्फेक्शन बर कि नहीं, हाँ, अब मोला ठीक लगे। हर सेट में जन खतरा होथे, जानथस ना? मतलब शूटिंग के पैकअप का करथे कि पैकअप होही ना। गुरु, भोजन व्यवस्था बताओ यार, एक कौन रहिस ये सेट में? सब झन रहेन, काबर कि मैं तो दिखते नहीं खात होबे कि। तो मैंने कहा, ठीक मैं काम में ज्यादा ध्यान। मैं एमन के साथ दो प्रोजेक्ट हो गए, दो प्रोजेक्ट हो गए। अब हमर एक आदत है कि भाई एक स्पॉट बॉय की टीम हुई, जो देखभाल करही, एक कॉस्ट्यूम की टीम हुई, एक आर्ट डायरेक्शन हुई। एमन सब डायरेक्शन बनाथे ना, एमन अंदर ही, एमन खुद के ग्रुप है, ये अपन अपन में डिसाइड करथे एमन आपस में ना, मैं ना स्पॉट में जात हूँ, ते ना आर्ट में जा, ते ना यहाँ जा, और सब जगह अपन डिपार्टमेंट अंदर ही अंदर बना लेथे, सब ग्रुप इकट्ठा है, और सब काम ला करे धर लेथे। ते तो आर्ट में रहे, नहीं मैं स्पॉट में रहूँ, मैं करत हूँ आर्ट के काम। कोई कुछ भी करत है। तो जो खाने के, अभी खाए के बात होइस हे खाने, मतलब पूछे के देर नहीं, ओकर पहले हाजिर है, ऐसे टीम है यहाँ। गजब सेट है यार, मतलब। अरे हाँ, मतलब यहाँ छत्तीसगढ़ में अगर आप मेन स्ट्रीम में काम करोगे ना, तो वहाँ पर एक बहुत ही गैप्ड हायरार्की रहता है। मतलब डायरेक्टर और उनके नीचे के पोस्ट पे बहुत गैप रहता है। सबको डर रहता है कि अरे हम डायरेक्टर देख लेंगे, ये कर लेंगे, वो कर लेंगे, अरे नहीं उससे बात कर, उससे नहीं करूँगा, पहले नीचे वाले से बात करूँ। यहाँ पर सबसे अच्छी बात यह है ना कि जनरली वहाँ पे क्या होता है, शॉट ओवर, कुर्सी लगा के दूर में बैठ गए, बुलाया जाएगा, एडी आएगा, बुलाएगा। यहाँ पे क्या होता है, डायरेक्टर खुद कंधे में हाथ डाल के एक्टर के साथ, "देख तो भाई कैसा लग रहा है, मजा आ रहा है।" वो होम प्रोडक्शन हो जाता है कि मजा आ रहा है, अरे भैया ये दो तो, अरे वो कर लो। लेकिन पूरी टीम डायरेक्टर से डरती जरूर थी फिर भी। हाँ भाई, एक ठन चिल्ला देते थे तो मैं सहम भी जाती थी। उसके बाद कुछ भी नहीं बोलो, मतलब मैं चुप्पे चाप हो जाऊँ। तेरे लिए दूध भात था। तेरे लिए टेंशन। वाकई में एक प्रॉपर टीम बर ना, जो हमन अभी भी कैमरा के सामने बैठे हैं, वहाँ भी कैमरा के सामने, जो कैमरा के पीछे वाले मन के काम है, चाहे वो स्पॉट बॉय से लेके हो, सबके काम इतना मेहनती है। मैं बहुत ज्यादा शूट देखे हूँ छत्तीसगढ़ी फिल्म सिनेमा। लेकिन ये टीम में नहीं मिली, कोई स्पॉट में नहीं मिली, कोई यहाँ नहीं मिली। जो सब सब है, सब सब है। सब सब करत। एक बोझिल माहौल रथे, मतलब ऐसे लगथे कि सेट खत्म होना चाहिए, डायरेक्टर परेशान है। नहीं, मोला ना दो तीन सेट में बहुत मजा आथे। जैसे सतीश जैन के सेट में, जब वो सतीश जैन के साथ बहुत सारे पिक्चर करे हुए हैं, Satish Jain is the king in set। मतलब पूरा यूनिट एक बात में दौड़ जाथे ओकर करा, अतना स्ट्रिक्ट। जैसे कैमरा ऑफ, ओकर से अच्छा फ्रेंडली आदमी नहीं है, इतना दोस्त। बहुत मस्ती करथे। और ओकर भी स्टाइल है काम करे के कि मोला ये चाहिए, मतलब चाहिए, ओकर दिमाग में जो है। तो यहाँ भी वही है, लेकिन वही फ्रेंडली माहौल। अब बतायो ना, ये जो यूनिट है ना, ग्रुप है, मैं एक बार नीरा मैडम ला बोले रहे हूँ कि आपने ये जो ग्रुप ला इनसाइड मी ओरिजिनल चुने हो, सही आदमी मन ला चुने हो आप मन। ये टीम बहुत अच्छा। बताओ कि एनवी एंटरटेनमेंट जन, मैं पूछे हूँ कि भाई ऐसना सब्जेक्ट में अगर कोई सिनेमा बनात हे, ऐसना सब्जेक्ट में कोई वेब सीरीज बनात हे, तो एला प्रोड्यूस कौन करत हे यार? पता नहीं कि एनवी एंटरटेनमेंट प्रोड्यूस करत हे। तो वो जन रिस्क ले हे या कहना चाहिए भरोसा जताए हे अपन जन टीम ऊपर, निकल के ही ये चीज का बैक टू बैक प्रोजेक्ट है, ये है, एक बार मैं तो ये बोलत हूँ, निकल के आना ही चाहना है, काबर कि कंटेंट इतना जोरदार है और मेकिंग भी बहुत अच्छा है। एक होथे कंटेंट, जो हमन स्टोरी की बात करत हन कि कंटेंट अच्छा है। स्टोरी लाइन अच्छा है। हाँ, स्टोरी लाइन अच्छा है, लेकिन स्टोरी लाइन ला मेकिंग वाइज भी बहुत सुंदर दिखत हे एक। और दूसरा, ऐसे विषय ना एक दिन में भले नहीं चले, लेकिन ये कालजयी रचना है। लॉन्ग टर्म, हाँ। लॉन्ग टर्म है। जेन मन आज तैयारी करत हे, वो मन देखही एला। जेन मन तैयारी करने वाला है, वो मन देखही, और जेन मन तैयारी कर चुके हैं, वो मन भी रिलेट करे। नहीं यार, हमन देखबो, काबर हम ना तैयारी करे हन, ना हम तैयारी करना है, हम ये देखना कि तैयारी कैसे करते हैं। कैसे करते और जेन बात कहे ना कि मेंटल, अब जबकि पूरा दुनिया में बात की चर्चा होती है कि मेंटल हेल्थ कैसना है इंसान के। बहुत दौर में ऐसा सिनेमा आथे, ऐसा वेब सीरीज आथे, जेमा मेंटल हेल्थ की चिंता करे, स्पेशली ओकर जेन लइका अपन, अच्छा, का होथे ना कि छोटे लइका मन के अलग दुनिया होथे, लेकिन एक आदमी जवान हो चुके है, अपन एक जर्नी जी के आए है, ओकर बाद वह सफलता असफलता के बीच जूझत है, है ना? और जेन आदमी आने जाने के आदमी तो कुछ और भी कर लेथे, लेकिन जेन आदमी ओकरे पढ़ाई करत है, ओकर दूसरा काम करना मुश्किल काम होथे। तो ये पाए के मोला लगथे कि एनवी एंटरटेनमेंट हा एक एला ना इन्वेस्टमेंट तौर पे नहीं ले है एला। मोला लगथे कि एक छत्तीसगढ़ ला कोई गिफ्ट करत है, एक तोहफा गिफ्ट करत है। तो मोला नहीं लगत है कि ये कोई कमाए बर है या ऐसे कुछ है। कमाए बर तो बहुत सारा सब्जेक्ट रहिस, लेकिन ये ऐसे लगथे कि एक सौगात है छत्तीसगढ़ ला कि ऐसे भी कंटेंट यहाँ बनत है और ये विषय में भी काम होथे। ये विषय ला भी छत्तीसगढ़ की जनता ला सोचना है। जो पहले मैं लाइन बोले रहे हूँ कि हमर सोचे के क्षमता, बुद्धिमत्ता और हमर कैसे सिनेमा में काम करत हन, ओकर स्तर ला ये बढ़ाही। दो बात भाई आगे की, एक तो ये कि भाई मेंटल कैसे प्रिपरेशन होथे, क्रांति हा गुरु जी के एंगल से बताए हो तो गुरु जी पिक्चर में, है ना, तैं बता कि ये सिनेमा ला आदमी ला का पर सर्च करके देखना चाहिए और देख के का एमा सीखे ल मिलने वाला है। बिल्कुल, एकर टाइटल है सरकारी अफसर, मंजिल नहीं शुरुआत है। आप कुछ भी काम करो, छोटे से छोटे काम करो, आप ला क्या करे ल पड़ही, पहले शुरुआत करे ल पड़ही। जैसे मैं ऑफिसर बनना चाहत रहे हूँ, ओकर बर मैं पीएससी करे के शुरुआत करे हूँ। मैं कंटेंट क्रिएटर बनना चाहत रहे हूँ, तो मैं शुरुआत करे हूँ यूट्यूब से। तो कोई भी काम हो, स्टार्टिंग जरूरी। ये नहीं कि कई झन मन अभी भी बैठे रहते हैं, "अरे यार, मोला बनाना है, मोर कना बड़े कैमरा नहीं।" अरे, मोबाइल तो है, मैं मोबाइल से, स्टार्टिंग मोबाइल से करे हूँ। तो कोई भी चीज़ हो, आप छोटे से छोटे काम करो, बड़े से बड़े काम करो, आप जीरो से स्टार्ट करो, शुरुआत से काम करो। तो सेम चीज़, ये कहानी के भी वही उद्देश्य है कि मंजिल नहीं, शुरुआत। तो जैसे नीरा मैम, ये कहानी कहाँ तक जाही, ये तो नहीं पता, लेकिन शुरुआत वहाँ से होए, ये लोग मन याद रखही। एनवी एंटरटेनमेंट पहला वेब सीरीज ला है एस्पिरेंट्स के ऊपर। तो जब भी बात होही कोई भी वेब सीरीज के, तो मोला लगथे कि सरकारी अफसर से ही शुरुआत होही, काबर कि ये ऐसे छाप छोड़ने वाला। एक जानकारी मोला मिले है कि एक कैरेक्टर ऐसना है एमा, जिन सबके डायलॉग ला अकेला रट के राखे रहथे कि के। ऐसना है का मतलब? वो मैं रहे हूँ, मोला जैसे एक डायलॉग भी याद रहथे, और काकरो भी डायलॉग है, मोला याद रहथे कि अच्छा, अब ये बोलना है मोला। तो पीएससी पढ़े के कारण ऐसना होएगा? नहीं, मोला लगथे कि एक कैरेक्टर ला वो पूरा सीन याद होना चाहिए। काबर कि अगर जैसे सर बोलत हे, तो सर बोलत हे, तब तक मैं का करूँ, ब्लैंक तो नहीं बैठ सकूँ। तो मोला ओकर डायलॉग याद रही, तो ओकर डायलॉग मोला सुनना है। काबर कि एक अच्छा इंसान, एक अच्छा एक्टर गुड लिसनर भी होना चाहिए। मतलब हमन जो इंजीनियरिंग भी पढ़े हैं, 7 C's 4 S ऐसा करके आथे, जो में आप ला गुड लिसनर, गुड वो होना चाहिए, सब चीज आपके अंदर होना चाहिए। तो मोला लगथे तानसेन बने बर कानसेन बने पड़थे। एकदम, एकदम। जैसे एक डायलॉग है, तो एक डायलॉग ला मैं सुनहूँ, तो मोला का रिएक्ट करना है वो डायलॉग में, तो वो ओकर वजह से मैं पूरा सीन ला पढ़ता हूँ, सबके डायलॉग ला याद रखता हूँ। और ऑटोमेटिकली जो एनएसडी में सिखाथे या हमन थिएटर करत रहेन, तो थिएटर में जो सिखाथे, तो यही बात है कि आप ला सामने वाले का डायलॉग याद होना चाहिए। ये थिएटर में भी सिखाथे, एनएसडी में भी सिखाथे। त सरकारी अफसर टीम संग बातचीत होइस हमन के। जोन बातचीत है तेमा न सिर्फ सिनेमा के बारे में, बल्कि कहानी कैसना रहिस हे। और सबले बड़े बात, एनवी एंटरटेनमेंट ऐसना सब्जेक्ट छुए के कोशिश करे हे, जेमा आमतौर पर आदमी नहीं छुए। आदमी ला हंसा के, रोवा के, इमोशन निकाल के पैसा बना लेना या लागत निकालना बहुत आसान काम होथे। ऐसना दौर में समाज में ऐसना लइका जेमन के सपना रथे अधिकारी बनना, वो बीच में ओमन के मेंटल हेल्थ के का स्थिति रथे, तैयारी कैसना करथे, कैसना कैसना ओमन ला चैलेंज फेस करे पड़थे, तमाम चीज़ लेके जो वेब सीरीज है तेन आहे, थोड़ा थोड़ा इंतजार के बाद 1, 2, 3, 4 सब तुमन ला देखे ले मिलने वाला है। तो जे मन के ये मानना है कि छत्तीसगढ़ में क्लास की थोड़ा कमी है, ते मन ला जरूर देखना चाहिए। काबर क्लास मुंह में गोठियाए ले नहीं होय, क्लास देख के आलोचना समालोचना दोनों करे हों। तो जल्दी से जाओ यूट्यूब में जाके देखा, सरकारी अफसर एक एक करके लगातार सीरीज आए के शुरू हो चुके हैं। एक ठन देखिहा, फिर इंतजार करिहा, फिर मजा आही। और जब सबले आखिरी एपिसोड आही, तब तो तुम्हारा दिल गार्डन गार्डन हो जाही। जोहार।